जात सोलंकियां रे निज पकड़ोला नेम। मत मीठी मत लेवजो भाई, आछो निभावो नेम। आछो निभावो नेम, आछो निभावो नेम, आ राखोला ओकड़ी। कूट बचन मत बोल, भाई थारो दिन दिन बढ़सी मोल। दिन दिन बढ़ेला मान, धिन जात सोलंकियां। सोलंकियां ने बचन दियो भाई जोगी निरंजन आ। सिद्ध श्री नखत बना की जय हो। तो कलजुग रे मायने दादे भभूता सिद्ध और नखत बना रा कैसा परचा है। आज। और कांई एक रिडमलसर गांव। वाह। जोशियां री ढाणी। अरे, अरे। फलोदी तहसील और जोधपुर जिले रे मायने। आज। और जोशियां री ढाणी रे मायने एक सवाई नाम रो ब्राह्मण। अरे, अरे। सरगवास श्री सोहनलाल जी जोशी रो बेटो। वाह। और बचपन रे मायने नखत बने री सेवा करिया करता। ए हे, ध्यान ना राखता सा। और टाबर होवे नी जिके ने सेवा रो कोड कम ही होया करे। हाँ, आजकल तो फिल्म वालो कोड घणो है। लेकिन आज। बचपन रे मायने सवाई ने हाँ। नखत बना री आज। दादे भभूता सिद्ध री फोटो ही नी जिकी फूट री कड़ी लागती। जय हो। अरे नखत बना ने दादे भभूता सिद्ध ने तन मन ऊं मान्या करतो। वाह। तो देखो ब्राह्मण ने कैसो संकट आयो। हाँ। और कांई सारुंडा धाम। अरे। आचार्य री ढाणी। वाह। और बी ढाणी रे माथे धाम। हाँ, नखत बना री। दादे भभूता सिद्ध और नखत बना री धाम है। अरे, अरे। बी धाम रे ऊपर आज। सोहनलाल जी आचार्य। अरे। दादे भभूता सिद्ध और नखत बना री सेवा करे। सेवा करे भगत जी। और कांई देखो सेवा रा फल है। आज। और कांई नखत बना री महिमा है और कांई बातां बणे देखो। यही जानी जाए। अरे छोटो रे थको रे सवाई, अरे सेवा करतो नखत री रे, छोटो रे थको सवाई लालो। अरे सेवा करतो नखत री, अरे रटना करतो रे निर्धन नाम री रे। अरे रटना करतो रे निर्धन नाम री रे। अरे गाँव रिडमलसर में वो धाम सिद्ध री मारी रे, गाँव रे रिडमलसर में। अरे परचा याद भारी। अरे जाय ब्राह्मण ने हेलो मारियो रे भाई, जाय ब्राह्मण ने हेलो मारियो रे। अरे गाँव सारुंडे में धाम सिद्ध री बारी, धाम सिद्ध री बारी ओ। अरे परचा होए रे। अरे कळजुग मांई धड़ी धड़ा रे पसारी दी, कळजुग मांय सिद्ध। अरे कळा रे पसारी दी। अरे महिमा गाऊं रे नखतेश री रे भाई, महिमा गाऊं रे सिद्धराव री रे। अरे राम, राम, राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिद्ध आदे की जय हो। तो बचपन रे मांयने सवाई दादे भभूता सिद्ध और नखत बना री सेवा करिया करतो। अरे। अर छोटो हूँ बड़ो होयो। बी टेम रे मांयने मोह जाळ रे मांयने पड़ गयो। वाह। मजूरी धंधे लाग गयो। नखत बना री सेवा तो अडीकती रही। जय हो। अर सात बहना ही, एक छोटो भाई होतो। अरे, अरे। अर छोटी उम्र रे मांयने पिताजी स्वर्गवास हो गया। हाँ। तो कह्या करे है, भगवान दुखी ने दुखी राख्या करे। अरे, अरे। ऐसी अचानक गड़बड़ हुई। हाँ। जिके रे मांयने बीकानेर, अरे। जोधपुर, जयपुर तांई खप लिया, बाकी डॉक्टरों रो इलाज लाग्यो कोनी। कह्या करे नी, लाख आली उपाय लागे कोनी, राख आली लाग जाया करे। लागे, लागे। लेकिन कोई भगत ने विश्वास होवे। हाँ। अरे दृढ़ता राख पणी आखो और भभूति लेवे, बीं रे मांयने कलजुग रे मांयने नखत बना बेड़ा पार करे। अरे। तो बी टेम रे मांयने देखो। हाँ। 7 साल रे बाद रे मांयने। अरे। सवाई रे ऐसी बीमारी लागी। हाँ। जिके रे मांयने भभूता सिद्ध और नखत बना दोनों याद आ गया। अल्लाह। क्योंकि दुख होवे नी जणा आदमी ने याद आ जाया करे। आ जावे, आ जावे ओ। सुख रे मांयने एक ने याद को आवे नी। सुख रे मांयने जयराम जी री को करे, निकळ कर निकळे। तो बी टेम रे मांयने हाँ। कांई तो दादे भभूता सिद्ध री याद आवे। आवे। भाई छोटो तको हो नी जण नखत बना री सेवा करिया करतो। करतो, करतो। अर बड़ो हो गयो जण नखत बना री सेवा ने भूल गयो। भूल गया। लेकिन नखत बना विपता आवे नी जण याद आवे। आवे। ई आदमी करड़ो घणो है। ए हे, घड़ी में टाइम बताओ नी, टाइम कोनी है। भाई साहब कितनी बजी है कांई? जी, जी। अर दुख होवे नी जण मिंदर आगे जा पणो नाक को लीकट करे। हाँ, बना जोड़ने हाथ है, रगड़ने नाक है, भली करिया बाप। अरे हुक होवे नी जण मिंदर रे लार के चार पांवडा परियार कर निकले। हाँ। आदमी हूँ करड़ो कीं कोनी है। जय हो। तो बी जगह देखो नखत बना री कांई याद आवे। आवे। अर कांई देखो नखत बना चेतना करावे और कांई बातां बणे देखो। यही झंझट। अरे दुख री रे बेला मांई, अरे याद आई नखत री रे, याद आई सिद्धां री। अरे परचा रे अपरंपार रही। अरे दादा कलजुग मेरे परचा बार रे, दादा बार रही। छोटो रे लाडलो रे, छोटो रे लाडलो। अरे सवाई रे मारो जाग रे दादा जाग रे। अरे लगी रे बीमारी ऐसी आपरी रे। ओ जिगरो। अरे कोई ना रे लागे रे उपाय रे, रे उपाय रे। अरे सारुंडा धाम रो परचो केवूं। अरे आचार्य री घणी घणी जाण रे। अरे सोहन लाल जी रे सेवा सांभी। अरे धिन रे धणी रे नखतेश रे, नखतेश रे। अरे कळजुग मेरे धणी कळा रे पसारी। हाय राम, राम, राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिद्ध महादेव की। जय हो। तो बी टेम रे मायने दुख री बेळा रे मायने कुण याद आवे? देवता याद आवे का भगवान याद आवे, घर को आवे नी टेम। और बाकी कोई याद को आवे। हाँ। बीमारी ऐसी लागी, लागी। जिके रे मायने मुंडे रा आडा झाग आ जाणा। अरे, अरे। दांत चिप जाणा। बेहोश। जे दांतां रे पीछे हंडासी दे दे नी तो दांत नहीं खुलणा। वाह। अरे बेहोश होतो नी जण घंटो घंटो हास बावड़तो कोनी। अरे, अरे। शरीर हो जावतो मूंगो टांस। अरे। बी टेम रे मायने घर परिवार कुटुंब आला हगळा ही हक्का बक्का हो जावता। आप की होता। मन में विचार करियो रे सात भायां है। हाँ। अरे भगवान मेहर करी जण एक ओ छोटो बेटो लाडेसर दीनो। ए हे, आंख्यां फूटता। अर ओई दुख रे मायने पड़ियो है। अरे, अरे। अबके हास लेवे ज्यां परमटां लेवे नी जिसी प्रकार। आशा किस्सा में। तो बी जगह देखो। अरे। अबकी हूं बारे काढण आलो कळजुग रे मायने एक नखत बना है। ए हे, दादा भभूता सिद्ध रो अवतार है। अर शोभण रे मायने सवाई रो सासरो। वाह, वाह। हासरा आलो कह्यो रे अठे सारुंडे आचार्य री ढाणी है। हाँ। आरी ढाणी रे मायने एक नखत बना री नई चेतना होड़ी है। ए हे। आरी धाम रे ऊपर सोहन जी नाम रा आचार्य ब्राह्मण। हाँ, सेवा करे सा बना री। दादा भभूता सिद्धो नखत बना री सेवा करिया करे है। हाँ। जे अगर बी धाम में जाओ, काई ठा आखो और भभूति लेवो, तोती बंधाओ। अरे, अरे। अरे काई ठा नखत बना थारे फतेह करे और ई गिरे हूं थारे लारो छूटे। वाह, वाह। तो बी जगह देखे। आज ना सेठ ने कूड़ प्यारी होया करे। ए हे, केवे जदी जावणो पड़े। जे अगर कठी बताओ नी तो जावणो पड़े। हाँ। दुख पड़े नी जिके ने ठा है। अरे। बाकी कह्या करे ने पराई पीड़ ब्याव जेवड़ी होया करे। घायल की गत घायल जाणे, जे कोई घायल हो। क्या बात है फिर महाराज। जय हो। तो बी टेम रे मायने ब्राह्मणां मन में विचार करियो रे नखत बना ई कलयुग रे मायने। हाँ, परचा भारी है। परचा भारी है। अरे। लेकिन आदमी स्वार्थ बिना सिंवरे कदे ही कोनी। हाँ। कंठालो मिणियो पकड़ी जी। अर चारां खानी चक्री चढ़ी नी जण जार नखत बना याद आई। आई। देवी देवता चाहे किसा ही होवे, बाकी दुख रे मायने याद आई। नखत बना के हगले भीड़ ले, हूँ तो आज ही लास्ट में मांगनी पति आज ही बनी। तो बी टेम रे मायने देखो। आज। जोशियां री ढाणी रिणमलसर गांव। हाँ। अर ब्राह्मणां ने देखो, काई नखत बना री एक चेतना होवे, सारुंडा धाम आचार्य री ढाणी। अरे, अरे। धाम रे माथे आपणा। आज। अर आखो और भभूति लीनी। हाँ। और पांच फेरियां लगाई भोपे जी सोहनलाल जी। वाह। दादे भभूता सिद्ध ने और नखत बना ने हेलो करियो, हे दादा। हाँ। कलजुग रे मायने परचा देवो। ए हे दुखिया रो दुख मेटो। गौ ब्राह्मण किन्या आधी रात रो हेलो करे। हाँ। अर बी टेम रे मायने हेलो सुणिया करो। हाँ, हाँ। बाप जी ओ ब्राह्मण है, दुखी है। अरे। आपरे मायतो रो एक ही है के। आज। जे दादा कठी हो नी। ए हे। तो आज हेलो सुण लिया। सुण लिया। तो बी जगह देखो नखत बना काई हेलो सुणियो। हाँ। अर काई देखो ब्राह्मणां ने हुक्म दीनो। आज। अर काई आखो और भभूति मेहर करी, काई बातां बणी, देखो भैर जी। ये जाण दे, जाण दे। अरे काई समझाऊं। थाने रे बिरामण बीरा कांई समझाऊं थाने। सिदर नखत रा पांव पकड़ी लो, मत भूलो बाने रे बीरा म्हारा। सिदर सोलंकी रा पांव पकड़ी लो, मत भूली बाने। अमर हो जाए भाई। बहुत बढ़िया बात है भाई। वाह, हिमांशु भाई, क्या बात है। वाह, वाह, वाह। कांई समझाऊं थाने। थाने बिरामण बीरा, कांई समझाऊं थाने। सिद्ध नखत रा पांव पकड़ी लो, मत भूली बाने रे बीरा म्हारा। सिद्ध सोलंकी रा पांव पकड़ी ले, मत भूली वो, मत भूली वो, मत भूली बाने। बोलो श्री श्री नखत बना की जय हो। भभूता सिंह दादे की जय हो। तो बीच टेम रे मांयने देखो, आज सारुंडा धाम रे ऊपर अरे। दादा भभूता सिद्ध और नखत बना री सेवा करिया करे है। वाह। सोनलाल जी आचार्य। हाँ। दादा भभूता सिद्ध री सेवा पोळावड़ी। अरे। आ राखो और भभूति दीनी, कह्यो महाराज। हाँ। बचपन रे मांयने सेवा करिया करता नखत बना री। बातड़ी ने भूल गया। अर बी बात ने भूल गया महाराज, लारली बात ने याद करो। लारली बात ने याद करो और खांचा ताणा में लाग गया। अरे महाराज, हाँ। धन रे लोभ रे मांयने लाग गया। अरे। बचपन रे मांयने थे नखत बना री सेवा करिया करता। करता करता आज तक कठा दुख आवतो ही कोनी। अरे महाराज, जे तन मन आज तांई री सेवा करता नी तो नखत बना थोरी फतेह करता। जय हो। और घर मांयने कष्ट आउण देता कोनी। वाह। बचपन री बात बताई और सवाई ने याद आई। हाँ। बीच टेम रे मांयने देखो नखत बना रे आगे अरदास करने लागो। अरे। और कांई नखत बना ने गुणगान करने लागो, कांई केवण लागो देखो। ये झंझट। अरे लौट के आजा, ओ लौट के आजा, लौट के आजा सिद्धराज। लौट के आजा, लौट के आजा, लौट के आजा सिद्धराज। अब लौट के आवो सिद्धराज, आवो आवो रे आप सिद्धराज। आज मारो दुखड़ो मिटावण ने, आवो आवो नखत सिद्धराज, आवो आवो सोलंकी सिद्धराज। बचपन मारी सेवा करतो, करतो पूजा पाठ। बचपन मारी सेवा करता, करता पूजा पाठ। आई कवानी सेवा बुलाई, आई कवानी सेवा बुलाई, कर गयो रोई अपार। यूं रुदन करे रे ब्राह्मण आप, यूं रुदन करे ब्राह्मण। आवो आवो सोलंकी सिद्धराज, आवो आवो नखत सिद्धराज, आज मारो दुखड़ो मिटावण रे। आवो आवो सोलंकी बणाया, आवो आवो नखत बणाया, आज मारो दुखड़ो मिटावण रे। बोलो श्री राव सोलंकी महाराज की जय हो। बोलो धूणे रे श्याम की जय हो। इसी प्रकार आज ब्राह्मण ने लारली बात याद आई। ए हे। अर नखत बना रे आगे अरदास करी, हे बना। हाँ। भूलियो जिके ने होई गुना माफ करो। भूली चूकी माफ करो बना। नखत बना के, हाँ, भूलण ने माफ करने वास्ते हूँ ही हूँ। सेवा करी, चढ़ावो करियो। आज। और 7 साल होगी, ब्राह्मण कदी पाछो याद ही नहीं करियो। ए हे, फोटो रे हामो ही को जोयो नहीं जातो। हूँ तो अड़ी को हूँ सेवा रे कारणे। हाँ। अरे प्रसाद रे वास्ते भाई भगत आवे ब्राह्मण। हाँ, हाँ, बाबो आवे रे बाटियो लावे। अरे प्रसाद चाढ़े। हाँ। तू बेटी रा बाप मोह जाल रे मायने पड़ गयो। अरे। मजूरी रे मायने लाग गयो। लाग गयो। बाकी आज नखत बना रे दादे बबूता सिद्ध री ओट पकड़ ली। हाँ। बड़े आ बीमारी थारे नहीं हुए। जय हो। अरे बीमारी जो ऐसी लागती। आज। तो कवि कल्पना कही, कहीं कहो बैठ जी देखो। ये झंझट। अरे काचोड़ी रे केल दादा, हे काली भंग पड़गी रे बीरा, हे काली भंग पड़गी। अरे कोई नहीं लागो रे उपाय रे। अरे काचोड़ी रे केल दादा, काली भंग पड़े। ओ जी रे दादा, कोई नहीं लागो रे उपाय रे, रे उपाय रे। चार कूट मेरे फिर फिर हारो। ओ जी रे दादा, नाम भभूति में ले रही। काम निर्मल सर में पर चोके। अरे घर रे ब्राह्मण रो जाण रे दादा जाण रही। अरे दुर्बल ने हेलो सुणियो नखत सिद्ध। आखो रे बबूती। अरे आखो रे बबूती कदे लीनी बिरामण बैड़ा, लीनी रे बिरामण। अरे काया रा रे कष्ट मिटा जमो रे मिटा जरई। अरे कळजुग में रे सीता कळा रे पसारी। अरे धिन रे धणी रे नखते सरई, नखते सरई। कळजुग में रे सिदरा परचा मोकळा रे। राम, राम, राम। बोलो सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिद्ध दादे की। जय हो। बीं टेम रे मायने सवाई आपणे नखत बना री और दादे भभूता सिद्ध री आखो और भभूति लीनी। अरे, अरे, माफी मांगी। अर नहीं जण डॉक्टर कहो 5 वर्ष ताई दवाई लेणी पड़ी। महीने रे मायने 20,000 री दवाई। वाह, वाह। अरे मजूर आदमी 20,000 रुपया कठूं लावे? अरे। तो देखो, आखिरी रे मायने तो नखत बना रो ही पछे पासो पकड़णो पड़ी। आज। क्योंकि आदमी फ्री कानी घणा दौड़्या करे। जय हो। आगे कोई भाईराम और ऊंट चोरी कर लियायो। अल्लाह, अल्लाह। घरे लायो नी जण लुगाई लड़नी हरू होगी। हाँ, ई डंडे ने कठूं लाया हो? कहो पति देव होनो चांदी रुपया लावता तो कठी तेजूरी में मेलता? कणक आळी बोरी लावता तो टाबरियां ने एक महीने थोरो निकलतो ही। टंडे ने कठूं लाया हो? भींत रे ऊपर कर गळा काटे, पाड़ोसी रा टाबर डरावे। क्या बात है भैर जी। जय हो। अर भाईड़ा ने बात याद आई, मन में विचार करियो, बात री तो हाची के है, पण लुगाई ने कहो, हमें तू दोरी होरी रात काट के। अर बात ने है तो दाब ले। अर हूँ दिनूं के जाऊं के नागौर आळे मेळे बेच आऊं। मन में रे थारा फोटो लिया फिरे लोग भाई ने देखा कहीं। अर लुगाई कहो, पति देव दिन उगण दे तो। है जी, 51,000 देर लाया हो। अबे भाईराम दोरी होरी रात काटी। अरे भखावड़ो जोंजरको होयो। होयो। ऊंट रे माथे चढ़। हाँ। लगाई एडी रे बड़ गयो नागौर आळे मेळे। अब घर री खरीदूड़ी चीज होवे नी जिकी मेळे रा अध बिचाळे ले जार खड़ी करिया करे। वाह, वाह। भाईराम रे ऊंट और चोरी लावड़ो हो। अरे, अरे। भाई मन में विचार करियो, मेळे रा अध बिचाळे ले जाओ, जे कोई नी धणी आ गयो तो। हाँ, जोता फिरे लोग लारे। अब भाई, आज एक धोरे री पड़ाल पड़ती। हाँ। पड़ाल नीचे बांध दियो ऊंट ने, टूकी माथे बैठ गयो आप। आप हिणका ली जैसे ही बीड़ी लगावे गणे साफ करतो। अब एक भाई मन में विचार करियो रे, आपां ही हालो नागौर आळे मेळे। हाँ, घूमियो। और पगरखी तकड़ी मिले है। अरे, अरे। नोई पगरखी लिया। अरे। मेळे में गयो, नोई पगरखी खरीदी। वाह, वाह। अर फाटोड़की पगरखी मन में विचार करियो, अठे फेंकोड़ी काई काम री। हाँ, थैले में घालो, घर हगळा ही पहरा, जड़ चिकल में। चौमासे में घर हैंगरा ही पहरा। अरे, अरे। भाईराम रे कने थैलो होतो और दो पगरखी ही फीडी होड़ी। वाह, वाह। दोनों ही पगरखी थैले में घात ली, ऊपर लगा दियो चैन। अर खाख में घात्योड़ो और फिरे भी के चोर चोर मोसिया भाई होवे कोई। इटा बड़ा, इटा बड़ा। अब भाई जी टूंकी माथे बैठा है, जार पूछ्यो भाई जी ऊंट देवाळी? देवाळी, देवाळी तो की तो मेळे में फोटो खेंचणो लाया, देवण नी तो लाया। के मोल केवो? मोल मैं तो खूंटो बोल लाया। भाईड़े मन में विचार करी, बेटो मोल केवां किता? हाँ। कम कह दिया तो अरे। घाटो लाग जी, घणा कह दिया तो ओ टंटेर गळे में रह जी। रह जी। भाई स्कीमबाज पक्को। हाँ। भाई कहो थे रोजीना ही बैंत खरीदो। हाँ। अर आ ऊंट आली मोरी पकड़ो। अरे। आ टोर देखो नी तन थाने ठा पड़ जी कितने एक रुपयो रो है। वाह, वाह, वाह। भाईराम मन में विचार करियो, बेटो ऊंट आली मोरी मने पकड़ाओ। आज। जण लो भाई जी, और रकम आलो थैलो थे राख्या। रकम आलो थैलो हावळ राख्या हो। दो पगरखी ही फीडी कर घात्योड़ी। ओ श्री कृष्ण जी। अर भाईड़े हाथ लगावे, मन में विचार करियो, गड्डी तो कोई 2-2 हजार री है। मन में रही, मन में रही, खोलो जण ठा पड़ी। अब कई ताळो भाई घंटो अडीक्यो, 2 घंटा अडीक्यो, 4 घंटा अडीक्यो। वाह, वाह। भाईराम तो आयो कोनी। आवे काई हो, वे तो बढ़िया बड़ो ठेठ। भाई मन में विचार करियो, बेटो, ओ ऊंट हूँ लायो जी आगे ले गयो। ले गयो। बाकी रकम आलो थैलो तो दे गयो है। ए हे, रकम वालो थैलो खोलो जण डोडा उतर जी थारा। भाईराम, कई तालो। हाथ। धोरे री पड़ाल में जार थैले रो चैन खोल देखे है तो दो हाथ हाथ राफा फाटोड़ा जूत निकलिया। भाई रे डोडा, चाय, अम्मल, जरदा, बीड़िया होई उतर गई। भाई मन में विचार करी, बेटो रकम ही नामी दे। भाई रो मुंडो ही उतर गयो, मुंडो हो गयो, छोटे भाई रो टोपो हो गयो। क्या बात है भैर जी। जय हो। अब भाई मन में विचार करियो, हमें अठे उपाय। हाँ, ओ मेळो है, मेळे में राम राम बसावे कहियो बलदेव जी। एक हूँ राम करे, दो हूँ करे, तीन हूँ करे, 100 हूँ करे, 1000 हूँ करे, भाई साहब राम राम करे, राम राम। इतो ही होवे। भाईराम मन में विचार करियो, दो पगरखी होती ज्यों ही घात ली थैले रे मायने। अरे। अर गांव खानी रवाना हो गयो। वाह, वाह। अब गांव आयो, घराले फुलसर में बड़न लागो, धर्मपत्नी पूछ्यो, पतिदेव आज तो यां उदास घणा। मेळे में पड़गी मोहर, बोपारी बिलखा फिरे। ऊंट बेचे? बेचे। के कित्ते में? लाया जित्ते में चोर लाया, थारो बाप चोर ले गयो। तो के मुनाफो? ई थैले में। के ले थारूंडी री माँ, रकम है जकी इमें ही है के। हाँ, ध्यान खोली, थारे डोडा उतरेला। बाकी कठी कमरे खूणे रे मायने खोल और देखी, रकम ही नामी लायो। अरे। लुगाई समझदार ही, बे दिन 10 होया बैरी ने गए ने रकम तो लांठी लायो है। हाँ। कमरे रे खूणे रे मायने बैठ देखे है तो दो हाथ हाथ राफो सीवी जेड़ा जूत निकलिया। वाह, ओ वाह, खामद राजा, मुनाफो ही नामी लाया। लुगाई बारे गळो काढ गया, पति देव, इमें तो जूत है ओ। राख, राख है, मेळे में लिया यो पड़िया कोनी, जे पड़ जाता तो माथो जो 2 लाख रो पिंडो हो जाए। के वाह, ए पड़ना हरू हो जाओ तो मेळो हो। प्लेटफार्म 6। आधो आधो ही पोंती आओ। तो मुंडो बताओ जड़ो ही गोरे। अभी जगह देखो। अरे। ब्राह्मणां रे दृढ़ विश्वास होयो। अरे डॉक्टरां री होम्योपैथी काली दवाई हूँ लारो छूटो। वाह। नखत बना रे नाम रे माथे निर्भय होया। ए हे, नखत बना रा दीवाना हो गया। सारुंडा धाम आचार्य ढाणी आखो और भभूति ले जावे। अरे। अरे पाछा रिड़मलसर जोशिया री ढाणी जावे। जावे, जावे। दिन बदी रो टेम होतो। हाँ। और सवाई बीदन थोड़ो रोटी जीम। अरे। और सूता। हाँ। तो कवि लोग लिखे है कि घट में विराजे भगवान, मिंदर में काई ढूंढती फिरे। भगवान और देवता घट में ही है। हाँ। लेकिन आदमी ने विश्वास बहुत दोरो है। विश्वास बिना खेती को पाके नहीं संता। तो भी जगह देखो। अरे। ब्राह्मण सुख भरी नींद रे मायने सूतो। हाँ। अर बगावड़े जान के 4 बजे नखत बना खुद निष्ठांग देवे। अरे, अरे। अरे काई ब्राह्मण ऊपर मेहर करे। अरे। अरे काई ब्राह्मण ने नींद में हेलो करे, अरे काई बातां बणे देखो। यही जान दे। अरे सूतो काई रे सुख भरी, अरे नींद भोला सेवक मोरा। वाह बलदेव भाई। अरे सूतो काई सुख भरी, अरे नींद ब्राह्मण भोला रे, नींद भोला ब्राह्मण वो। अरे सूतोड़े ने हेलो सीधा मारियो रे। सूतोड़े ने हेलो सीधा मारियो रे। अरे सूतो काई रे सुख भरी नींद भोला सेवक रे, सूतो काई रे सुख भरी। अरे नींद स्वाई भोला रे। अरे सूतोड़े ने हेलो सीधा मारियो रे। अरे सूतोड़े ने हेलो नखत मारियो रे। अमर जय भाई। नखत आविया रे। अरे किण परभातों सिद्ध आवियो रे। अरे फोड़ियो बिलोमण दादा। अरे सेवा थारी सौंपी जी, फोड़ियो बिलोमण दादा। अरे सेवा थारी सौंपी जी। अरे अरज नखत सिद्ध सौंपी रे। अरे अरज सोलंकी सिद्ध सौंपी रे। अरे गाम रिडमलसर में परचो दीनो आप जी, गाम रिडमलसर में। अरे परचो दीनो आप जी। अरे जाय भ्रमण ने हेलो मारियो रे भाई। अरे जाय सवाई ने हेलो मारियो रे। अरे तिलक करने वालो रे बिरामण आयो जातरी, तिलक करने वालो। ए ब्राह्मण आयो जातरी। अरे अरज सोलंकी सिद्ध सांभरी रे। अरे सेवा रे सोलंकी सिद्ध सांभरी रे। अमर जय भाई। प्रेमी सज्जनों, आज री रिकॉर्डिंग गुरु कृपा साउंड सिंजगुरु और रिकॉर्डिंग कर्ता भाई ताराचंद सोनी सिंजगुरु निवासी। और आज रो जागरण लाग रियो है एक श्याम श्री नखत बना रे नाम सारुंडा धाम आचार्य री ढाणी और ऑर्गन बजा रिया हमारे भाई बलदेव राशि सर और रिदम बजा रिया भाई जी इमामुद्दीन जी मुंडवा निवासी। क्या बात है। और झींझा और हुंकारा लगा रिया भैरू राम जी शर्मा देश नौगाला। ऑटोपैड बजावे भाई बरकत, इमामुद्दीन जी का छोटा भाई। और आज वीडियो शूटिंग लाइव टेलीकास्ट भाई श्री किशन जोशी, भोलासर निवासी। और आज जागरण लाग रियो है भाई सवाई जोशी, रिडमलसर निवासी, जोशिया री ढाणी, 12 तरफ आचार्य री ढाणी माय नखत बना रे मिंदर रे ऊपर सेवा लाग री है। पुजारी सोहनलाल जी आचार्य और सहयोग रे मायने हरिकिशन सैन भगत भोलासर निवासी, भाई धीरज जाट भीनासर निवासी और नृत्य कलाकार छोटा सा की है। वाह, क्या बात है पृथ्वी महाराज। छोटा के देख लो, क्या बात है। बहुत बहुत धन्यवाद हो। और मदन सिंह भाटी भोलासर निवासी, क्या बात है, धन्यवाद हो। अरे गाम रिडमलसर रो, परचो केवूं, परचो केवूं। अरे परचो होयो रे सिद्ध जोध रो रे। अरे परचो होयो रे सिद्ध रो जोध रो। अरे गाम रे सारू दाबे बण्यो सिद्ध रो देवरो, गाम रे सारू दाबे। अरे बण्यो दादे रो देवरो। अरे दुखिया आवे बठे जात रे। अरे दुखिया रे आवे सिद्ध रा जात रे। अरे तीरथ करने वालो रे, ब्राह्मण आयो जातरी, तीरथ करने वालो। अरे ब्राह्मण आयो जातरी। अरे पत सोलंकी सिद्ध राखजो रे। अरे लाज सोलंकी सिद्ध राखजो। आए राम, राम, राम। सिद्ध श्री नखत बना की जय हो। भभूता सिंह दादे की जय हो। धुणे रे श्याम की जय हो। तो बी जगह देखो नखत बना आज ब्राह्मण है हेले रे लारे लारे। हाँ। दृढ़ता करी। अरे। अर ब्राह्मण कहो, हे नखत बना। हाँ। दादा भभूता सिद्ध कठी होनी तो गलती होगी नी, जिके ने तो कह्या करे, भगवान ही माफ करिया करे। करे, करे। बाकी बड़े एड़ी गलती कदी को करूं नी। वाह, वाह। म्हारो दवाई हूँ पीछो छोड़ा दो। अरे, अरे। थारे नाम रो आखो और भभूति लेऊं। आज। तो मन रे माने दृढ़ता कर ब्राह्मण आखो भभूति ले रात री टेम सूता। अरे। भगावड़े चांद के 4 बजे पीळे परभात। हाँ। नखत बना चूंदड़ी रो स्यापो। अर हाथ रे माने चुटियो। वाह। सेंधे दिष्टांक दीनो। हाँ। अर हेलो करियो रे ब्राह्मण। हाँ। ब्राह्मण होते थका। अर म्हारो भगत होते थका। हाँ। अर फिर भी दुख रे मायने। अरे। ले आज आखो और भभूति लीनी। हाँ। आज ताई रो काया रो कष्ट घणो ही रह्यो। आज। बाकी भाई मन रे माने दृढ़ता राखी। पूरो विश्वास। सुबह शाम में अगरबत्ती और सेवा करतो रही। रही, थारी किरी माथे रही। अर नेम और किरी माथे पई। हाँ। बड़े थारे कदी कांटो ही नहीं भागे। जय हो। तो वी दोनों ब्राह्मण देखो नखत बना री और दादे भभूता सिद्ध री सेवा पकड़ी। हाँ। अर ओट पकड़ी, कहो नखत बना। हाँ। जिके दिन म्हारी हाथ पूरी। अरे। अर सुमति आई, शरीर रो कष्ट जाई। वाह, वाह, वाह। जिके दिन थारे सारुंडा धाम आचार्य री ढाणी। हाँ। धाम रे ऊपर म्हारे हूँ सरदा सारू सवामणी करूं। हाँ, हाँ। थारे नाम रो गुणगान करा दूं, इतो ही धन है बापजी, और कईं कोनी। आपरे नाम री रात जगा दूं। तो देखो आज आ सवाई जोशी, हाँ। जोशिया री ढाणी रिडमलसर निवासी। वाह। आज आ सारुंडा धाम आचार्य ढाणी रे मायने कीर्तन नखत बना रो नाम रो करा रियो है। जय हो। अर मन में दृढ़ता राखी नखत बना। हाँ। जीवत दान दियो। वाह, वाह, वाह। अर जीवत दान देवता ही नेम रे माथे पक्को रह्यो। अरे, अरे। तो आज घर रे मायने कईं कमी कोनी। लीला लहर है। लेकिन नखत बना के है, म्हारो नाम ही नखत बना ईज है। हाँ। कलजुग रे मायने चुनाव चिन्ह माड़ा खड़ा हो, भैया जी, कईं कईं है। जय हो, ए नखत बना फोटो में हूदा दिखे। चुनाव चिन्ह फोरा करड़ा है। नाग, गोईरा, बांडी, पलडा, छोटा छोटा बिछूड़ा कलटी लेवड़ा, अरे, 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 अरे। तो 20 टका देखो। आज ब्राह्मण नगद बिना रे नाम रे ऊपर निर्भय होयो। ए हे। और दृढ़ता करी। आज बी टेम रे मायने कवि लोग कांई वर्णन करियो और कांई नखत री लीला गाई, कांई बातां बणी देखो। यही जान जाओ। अरे किसको केवूं नखत री बातां, हे लोग भरम में भुला रे भाईड़ा। अरे लोग भरम में भुला। अरे सुख सागर हरि नाम छोड़ कर दुख सागर में झूला। अरे किसको कहूं रे नखत री बातां, अरे किसको कहूं रे नखत री बातां, लोग भरम में भुला रे भाईड़ा। अरे लोग भरम में भुला। अरे सुख सागर हरि नाम छोड़ कर दुख सागर में झूला। अरे सुख सागर हरि नाम छोड़ कर दुख सागर में झूला। अरे कलजुग माई कळा पसारी, अरे परचा है अत भारी रे भाईड़ा, अरे परचा है अत भारी। अरे चार कूट और 14 भवन में नाम निराळो मारो। अरे चार कूट और 14 भवन में नाम नखत है मारो। अरे किसको कहूं रे भजन की बातां, अरे किसको कहूं रे नखत री बातां, लोग भरम में भुला रे भाईड़ा, अरे लोग भरम में भुला। अरे सुख सागर हरि नाम छोड़ कर दुख सागर में झूला। अरे सुख सागर हरि नाम छोड़ कर दुख सागर में झूला रे। सिद्ध श्री नखत बना की। जय हो। भभूता सिंह दादे की। जय हो। तो वी टेम रे मायने ब्राह्मण देखो। आज नखत बना री डोरी पकड़ी। ए हे। और मन रे मायने दृढ़ता राखी। हाँ। और कहो बना जीवूं नी जिते थारो गुण नहीं भूलूं। वाह, वाह, वाह। सुबह और शाम दो अगरबत्ती कर दूं। आपरे नाम री। ज्यादा तो बाप जी सेवा होवे कोनी। हाँ, गृहस्थी हूँ। हाँ, थाकोड़ो आदमी हूँ। मजूरी करनी पड़े और सेवा ही करनी जरूरी। हाँ। और सेवा करनी दोरी बहुत है। दोरी, दोरी। आगे कोई पंडित जी महाराज और शंकर भगवान री रोजीना सेवा करिया करता। अरे, अरे। और महाराज ने नेम पकड़ियो। काठो पक्को। रोजीना शंकर भगवान रे आकड़े रे मायने जावता और माथो खसोल और बैठ जावता। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बखावड़े जोंजर के 4 बजे उठता। वाह, वाह, वाह। पिंडतोणी जी कहो, महाराज, धंधो किसो झाल्यो है? हाँ। बेटी रे बाबा, 35 वर्ष हूं मजूरी में जाऊं नी, घर रा बड़ा हुआ हूँ। दिव्या लाओ 500 दिहाड़ी रा। अब महाराज मन में विचार करियो रे, शंकर भगवान री सेवा करनी जरूरी। वाह, वाह, वाह। घरे जावां जणा लुगाई लड़े। लड़े, लड़े। महाराज धर्म संकट में पड़ गया। हाँ। अब एक दिन महाराज रे घरे कळे हुई जोरदार। ए हे। और महाराज जोंजर के 4 बजे उठता ही जार शंकर भगवान कहो, हे डोकरा। हाँ। थारे कोई खजाना में कमी तो है कोनी। ब्राह्मण नो भलो कर दो नी हो। ओ एक ब्राह्मण नो भलो कर दो, देखो मारो ही घर बसतो रहे, जे हूँ थारे सेवा रे लायक रह जाऊं। नहीं जण महाराज, आ सेवा तो मुश्किल ही है। हाँ। तो क्या करे, देने में दातार शंकर भगवान। देवों देव महादेव। और दयालु में महादयालु। हाँ, शंकर भगवान। डोकरे री लीला है, आज आ जितनी सेना बैठी है जी। वाह, वाह, वाह। और महाराज ने एक शंख दियो। ए हे। के लो महाराज। ओ, हंख ले जाओ। महाराज मन में विचार करियो, डोकरा 6 वर्ष हो गया सेवा करते ने। हाँ, हाँ। और ओ भाटो दीनो है। ए हे, इता दिन तो लड़ाई होती, हमें करम फूटेला यूं। अर महाराज, हमें हम पर ते भाटो देवो तो घर में तो कळे होणी है। हाँ। पण गोळियां की कोनी, शंकर भगवान रो देवड़ो है। भगवान ने देवड़ो ले लो। महाराज ले अपणा रवाना हो गया। हो गया। अर महाराज टुरण लागा, लारूं आकाशवाणी हुई के सुण भोळिया महाराज। कुण हेला करे रे कांकड़ में? कांकड़ में। अर महाराज जब पाछल फोरी। आज मन में विचार करियो, शंकर भगवान हैंदे ही हाजिर होड़ा है। हाँ। कहो महाराज, ओ शंख बजाओ ले, थारे घरे वेला सिंगल और पड़ोसी रे घरे वेला डबल। जय हो, आ तो महाराज गिरी करो। सेवा थारी मैं करी, म्हारे घर में कळे होई। गळी में बैठो जणे मने लोग आंगळी में बताता के ए जा, ए जा, ए जा, यारी टिकड़ी ही कोनी। ए जा, ए जा, ए जा। महाराज रे भगवान सेवा मैं करी, आकड़े मोर उड़े, घरां री लुगाई कने गाळां खाए। हाँ। अर म्हारे घरे धन सिंगल होई, पाड़ोसी रे घरे डबल होई, पण बचाऊं तो होई। म्हारे जीवता तो होए कोनी, म्हारे मरिया पछे चौबल हो जाए। महाराज थे दियो है, मैं लियो है। हाँ, कई को देखियो नी। और शंख तो महाराज हागी जागे ही रह गए। हाँ। महाराज जिद्दीला पक्का। पूरा बादीला। शंख ला पण और एक महाराज को 20 एक वर्ष पुराणो गूदड़ो हो। आज। मेरे बिचे लार मेल दियो। ए हे, देखो गोदरेज अरमारी जोई हाथों हाथ ही। अब डोकरे रे ऐसी मेहर होई, महाराज रे कोई 9 दिन रो अखंड पाठ रो नेतो आयो। ए हे, शेरू फोन आ गयो। और कहो महाराज, थाने 9 दिन तो अखंड पाठ करना है। बैठो अड्डी को हूँ, घराली कळे हूँ लारो छूट्यो। कहो महाराज, न्याल होया, ई घराली कळे हूँ तो गेल छूटी। है, हमें की हाँ आयो। अब महाराज, आज। धर्मपत्नी के सुण धारोणी री माँ। हाँ। के हाँ सुणाओ पति देव। अरे। के हूँ जाऊँ मजूरी माथे। वाह, वाह, खामद राजा जई मजूरी माथे जावणो जाणो हो गई। ओ लो थेलो, अर 9:15 बजे रे हुकरो है दुबड़ियो। लारे ही मत होया ना थारे बाप री हो गए, आगे ही आगे बया। कहो महाराज न्याल करियो थे, ई वास्ते तो हूँ लड़ती ही। हाँ। अर महाराज थे मजूरी माथे जाओ नी, आपरो घर रा बड़ा हुआ हो जाए। हूँ तो मंगला गीत गाऊं सुबह सुबह परभाती। महाराज न्याल कर दिया थे के। अरे। अब महाराज आज। भगवान गणेश जी रो नाम ले। आहा। अरे काठा काठा पग मेले। ए हे कड़ी बेगारी घाले। अरे महाराज रवाना होया। होया। 5 दिन बीत गया, 7 दिन बीत गया, 9 दिन बीत गया। महाराज रो तो मिस कॉल ही को आयो नी पाछो। महाराज रो तो पाछा हमाचार को तरीको आया नी। होरा घणा राख्या नी। गाय गई जी गई, गलवाणी लेर गई। होरा घणा राख्या नी। चाय तो कहता के चाय बनाई, कौन जा काट दी। उठो, उठो, बैठ जाओ। वाह भैरव महाराज। जय हो। अब हाँ। पिंडतण जी मन में विचार करिया रे, गया जिका तो गया, बाकी कई हमाचार पत्र तो करता। हाँ। महाराज ने तो 10 दिन बीत गया। केर गया, हंग मत बजाई ने हंग तो को बजाऊं नी, पीपा बाजण लाग गया। हाथ हुको और टाबर भूखो, भूख लागे भूंडी ने आंख जावे ऊंडी। अबे पिंडताणी जी ने याद आई। हाँ, हाँ, हाँ। वे टुरता केर गया, भाई, ओ शंख बजाणो कोनी। इमें की करामात है तार दी। आ बलाई काई है? हाँ। शंख ने उतार देखियो। अर गंगा जल धोयो नी, मन में विचार करी, बेटी चीज तो कोई बजाणे री है, खाणे री कोनी। आज। आप गंगा जल धोयो, पांच अगरबत्ती करी, कर मुंडो अगुणो। आज। अरे पकड़ लगाई तूताड़। अरे कहो, हे शंकर भगवान, म्हारे घरे पांच बोरी धान हो जाए। ए हे, पाड़ोसियां रे कित्या में कणक री टोलियां आवे। पाड़ोसियां रे घरे डबल 10-10 बोरी धान। वाह, वाह। पिंडताणी जी मन में विचार करी, बापड़ो शंख हागेड़ो। ए हे, हूँ नहीं भूखा मरिया ऐसा जी। हमें वो डब शंखोल गए तो खास बात कोनी गए। हागेड़ो ठीक है। ओ शंख जोरदार है। दूसरी तूताड़ लगा के, हे शंकर भगवान, म्हारे सोनो और चांदी रिपिया घणा रहो जे। ए हे, पाड़ोसियां रे हारिया, डोरिया, मटरिया, चंदर हार, फोटो खेंचावे के देखो बलदेव जी म्हारे गहणो। जय हो। अर डोकरे री कृपा पाड़ोसियां रे घरे डबल हगळी पीळे जरद होड़। फोटो खेंचावे वार से मत देवे। तार जी भाव 35,000 रा है, डोडा उतरेला। तीसरी तूताड़ लगा के, हे शंकर भगवान, म्हारे एक चोखो मकान हो जाए। पाड़ोसियां रे डबल। दो दो मंजिली रा मकान। अब पंडित जी महाराज को 15 दिनों गांव खानी बावड़िया। गांव री रौनक ही चेंज, डिजाइन ही चेंज। गांव री रंगत ही न्यारी फुरगी। हाँ, झूंपड़ी कटे महल हो गया। महाराज गांव वाले स्टैंड उतरिया, मन में विचार करियो, बेटो गांव दूसरो आ गयो, आपां बगना हो गया। गांव किसो आयो बलदेव जी? भाई जी मुंडू है गयो। अर घरां आली गळी रे कने गया नी जण और ही डिजाइन फुरियोड़ी। टाबरिया पैरता लट्टे दोटी रा जांगिया, हमें बैठे नीचे तो पैरे जींस री पैंट, ऊपर पैरे टी-शर्ट, ऊपर लगावे केप वाळी टोपी। क्या बात है भैया जी। जय हो। अब महाराज आप वाली घरां आली खिड़की रे आगे पाछा होता। होता, होता। अर पिंडतोणी जी चौकी रे ऊपर ऊपर हेला करियो महाराज। कुण रे भाई, कुण रे? हूँ तो आगे ही घणो दुखी हूँ, कुण हेला करे रे? आगे ही म्हारी तो कवाड़ी काटे कटे गई, हूँ तो दुखी हूँ। भळे कुण हेला करे? अरे महाराज पाछल फोरी। वाह, वाह। कहो महाराज मोया पधारो। केरे घर में लोग पग ढकी। अब पंडित जी महाराज खिड़की में पग दियो और कहो बैरण की तैं शंख बजा दियो के। ए हे, तू थारे बाप ने रोली हंगड़ो बरात बजा दियो बैरण की। अरे तने मना कर गयो शंख बजाणो। अरे, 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 पड़ोसियां ने करोड़पति कर दिया। अरे म्हारे जीवते ही, हूँ पड़ोसियां ने हूँ नीचे ही देखणा चाहूँ। अरे, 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 देख, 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 देख। अरे महाराज, चा पियो करी। अरे तू संगड़ो लावे कनी चा कोन? अरे महाराज, रोटी जी। अरे सगला हमला म्हारे कीड़ा लागे, रोटी दी के सगला, अरे सगला। अरे महाराज, नहावो धो कर। अरे सगलिया बैरण की, म्हारा डोडा मत उतारना, हंग बताया मत ना, और कर। अबे पिंडतोणी जी के महाराज, ओ लो शंख। हमें देख तू बजेरा खटका। अब देख तू महाराज रा ही खटका के। घणा दिन आया, कृष्ण मंडी टोलिया मंगावता ने, हारिया डोरिया रे चंदर हार पैरता ने। हमें देख डिजाइन चेंज करूं बाड़ो चारी। एक मिनट में। एक विधि म्हारे कनी है के। वाह, वाह। अब महाराज कोई ना नहाया ना धोया। महाराज ने तो लाय लागोड़ी बाड़ो चढ़ देखे। अरे, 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 बेरा रे मकान, म्हारे जीवता। अब शंख ने गंगा जळ ऊं धोयो। ओहो। और महाराज करी पांच अगरबत्ती। वाह। और कर मुंडो आगूं हुरज खानी। आहा। अरे पकड़ लगाई तूताड़। अरे, अरे, अरे। अरे कहो, हे शंकर भगवान, म्हारी एक आंख फूट जाया। बाड़ो जरा डबल की बात ही, दोनों लड्डू एक आगे भीव, वो डिब्बी में तार काढे, हाथ फेरे भीता माथे, दादी बोलते माथे फेरे जे। कुण है रे भाई, कुण है रे? संपत महाराज है कहीं हो, इमामुद्दीन जी है कहीं, ढोलक बजाओ जी का, बलदेव जी कठे हो? लोग ले जा बारे पेशाब कराओ, कठम भरो। आज्ञा बूढ़ी जी की बूढ़ी नाली में पड़ोला, दांत भले टूटेला बे। अठे मरो, अठे, अठे। केड़ा कांडो हो जाए, धन भयो। अब महाराज, हाँ। मन में विचार करियो रे, आपो री तो एक आंख फूटी है। आप धीरे धीरे देखे, एक आंख फूटी, एक देखे, देखे बेरे रो बाबो कटियो, बैठा भी लोग करावे। घणा दिन होया, डबल रो घणा दिन होया। मालिया डबल, गहना डबल, कणक डबल, घणा दिन होया। सिंगल में ही घोड़ा पाड़ी। वाह, बैठ जी आज। और हाँ। पाड़ोसी आंधा होड़ा। आहा। भीता माथे हाथ फेरता फेरता फिर से कने आ गया। आहा। महाराज सब। अब महाराज, हाँ। एक आंख तो फूटोड़ी ही। वाह, वाह। और दूसरी आंख डोडी मीट करके, हे शंकर भगवान, म्हारे घर आगे एक कुओ खुद जाया। पाड़ोसियां रे दो दो कुआ अर खुले मुंडे रा। अब पाड़ोसी आंधा होड़ा तो हाई। अरे। अर आगी ने पग मेले रे दबंदा हो। कुएं रे मायने रे बेरी ने हूते ने धमीड़ हुई दे। हमें पापो कटे बेरा रो। है, हमें बेरा रो पापो कटे। पाड़ोसी हगळा इण मायने पड़िया। अरे। अर पंडित जी महाराज राजी होया। मन में विचार करियो रे बेरो रो बदलो आज लरीज्यो है। वाह, वाह, वाह। तीसरी तूताड़ लगा के, हे शंकर भगवान, म्हारा कुआ तो पूरी जावे हो जावे, हिरमिट बजरी, मेरी बात काई निकल जावे। तो देखो, सेवा करे है नी, जिके ने धक्का भी मिले। अरे। सेवा करनी दोरी बहुत है। दोरी, दोरी। अभी तो ही रिड़मलसर रो ब्राह्मण। वाह। सवाई नाम। अरे। नगद बना री सेवा और डोरी पकड़ी काठी। हाँ। और काई देखो ब्राह्मण नगद बना रे आगे अरदास करे और काई बात बने देखो। ये जान के। अरे नखत बना री डोर पकड़ ले, मत रे भूली बाने रे ओ, सिदर बना री डोर पकड़ ले, मत भूली बाने रे बीरा। नखत बना री नाम पकड़ ले, मत भूली बाने। अमर हो जाए भाई। जय हो। भभूता सिद्ध महादेव की जय हो। तो इसी प्रकार ब्राह्मण आज नगद बना री डोरी पकड़ पणा और निर्भय होया। ए हे, विश्वास करियो। और सिर्फ एक भभूति रे माथे विश्वास करियो। अरे। और भभूति रे मायने इतनी करामात ही। वाह, वाह, वाह। जिण टेम रे मायने बाबो निरंजन आया। हाँ। और सोलंकी री ढाणी ऊपर अखंड धूणो चेतन करियो। करियो। 12 महीना तक बाबे तपस्या करी। हाँ। ना बोलना, ना चालना। गुप्त माला फेरता। और गुप्त माला फेरिया करता। जय हो। न्यादल सिंह जी सोलंकी राजपूत हा। हाँ। भभूता सिद्ध रा दादोसा। वाह, वाह। और गोमन सिंह जी हा जका भभूता सिद्ध रो पिताजी रो नाम हो। अरे। बाप और बेटे दोनों ही भभूता सिद्ध और बाबे निरंजन री सेवा करी। अरे, अरे। तन मन ऊं सेवा करी। आज। और प्रसन्न होया नी जण पूछ्यो, म्यादल काई इंछा है? के दे थारे मन री। कहो बाबा, इंछा तो काई है। हाँ। बाकी आप आवड़ा हो जण मारे एक थारा पग मेलने हूँ। हाँ। और थारा चरण मंडने हूँ, कारण मारे वंश रो उजागर होवे तो बाबा। वाह, वाह। एक पोताली अमोजणी है। गोमन सिंह जी ने 50 साल री अवस्था आगी, संतान ही नहीं। आज। तो वी टेम रे मायने बाबे प्रसन्न होया। हाँ। और सेवा हूँ बाबो। हाँ। मेहर करी। करी। 12 महीना हूँ वो धूणे में भभूति उठा देनी के ले भाई म्यादल। जय हो। ई भभूति ने तू नेम और किरी हूँ लेई। हाँ। दो वचन मान अर चाली। हाँ। मध और मट्टी में बिछोड़ रही। ए हे। अर आ भभूति लेई, भभूति हूँ थारे सोलंकी परिवार रे मायने वंश उजागर होई। होई। अर आ ई भभूति है नी जकी चार कूंट रे मायने बंटेला। बंटेला। आ धूणे री भभूति है, केसर जैड़ी भभूति है। अरे। ई भभूति ने कोई तन मन हूँ लेवेला, बीरा छत्तीसों रोग कटेला। वाह, वाह। तो बा ई भभूति आज बाबे निरंजन रा वचन है। अरे। जे अगर कोई भगत कठे हूँ धाम माथूं विश्वास कर लेवे, हाँ। बीरा बेड़ा पार नखत बना और दादो भभूता सिद्ध बाबो निरंजन पार करे है। करे। तो ब्राह्मण हाँ। रिणमलसर गांव रे मायने जोशिया री ढाणी। अरे। और सवाई नाम रो ब्राह्मण हो। हाँ। दादे भभूता सिद्ध और नखत बना री भभूति लीनी। अरे। और तांती बांधी। हाँ। बी दन रोग बीमारी और गिरे गोचर हूँ लारे छोड़ायो। अरे नखत बना। और नखत बना दादे भभूता सिद्ध ब्राह्मण ऊपर मेहर करी। जय हो। के ले भाई ब्राह्मण। हाँ। छत्री ने ब्राह्मण री जरूरत है। अरे। और ब्राह्मण ने छत्री री जरूरत है। भूली मत ना। भूली मत ना, सुबह शाम थारो हुए जड़ी सेवा करतो रही। अरे, अरे। तो आज देख लो, बो ई सवाई है। वाह। जिके टेम रे मायने हास ऊंचो चढ़तो नी। हाँ। अरे अब के हास लेवतो नी जणे हगले घर हैंग रो थल्लो कांपतो। हगला ही वहम करता हो। अर बो ई सवाई आज है जिको देखो नखत बना री कृपा हूँ सवाई है। जय हो। तो देखो कलजुग रे मायने दादे भभूता सिद्ध और नखत बना रा। हाँ, परचा भारी। परचा अपरंपार है। अरे। ओ परचो है जिको सारुंडा धाम आचार्य री ढाणी। हाँ। अर बी ढाणी रे मायने नखत बना री धाम है। हाँ। ई धाम ब्राह्मण ने रिणमलसर गांव रे मायने जीवदान मिलियो है। वाह, वाह। और तन मन भभूति लीनी है, द्वारा छत्तीसों रोग कटिया है। जय हो। बोलो धूणे रे श्याम की। जय हो। सिद्ध श्री नखत बना की। जय हो। आदि आली जोत री टेम है, आगा पाछा मती।